Om Om Om. ਰਸਨਾ ਪੇ ਸਦਾ ਤੇਰਾ ਨਾਮ ਰਹੇ। रसना पे सदा तेरा नाम रहे। जग में फिर नाम रहे ना रहे। जग में फिर नाम रहे ना रहे। मन मंदिर में घन श्याम रहे। मन मंदिर में घन श्याम रहे। झूठा संसार रहे ना रहे। झूठा संसार रहे ना रहे। दिन रैन हरि का ध्यान रहे। दिन रैन हरि का ध्यान रहे। कोई और फिर ध्यान रहे ना रहे। कोई और फिर ध्यान रहे ना रहे। तेरी कृपा का अभिमान रहे। तेरी कृपा का अभिमान रहे। कोई और अभिमान रहे ना रहे। कोई और अभिमान रहे ना रहे। गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। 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 कृष्ण गोविंद गोविंद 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 कृष्ण गोविंद गोविंद। राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद। राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद। कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोविंद गोविंद। कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोविंद गोविंद। गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। भॻवान खे चवनि कीअं था ॾिसो, ध्यानु ॾियो, कीअं भॻवान जी भक्ति कबी आहे, उहो संतनि खां सिखो। हा न, संतनि खां छा था सिखूं? बाबा धंधो नथो हले। अरे उन्हनि वीचारनि ख़ुदि ई धंधो न कयो आहे, तव्हांखे धंधो छा सेखारींदा? हर कोई पुछंदो आहे, बाबा मुंहिंजो धंधो नथो हले। अरे धंधो हुजे हा त असां हिते धुकड़ बाजा वॼायूं हा छा? असां बि बढ़िया कोई कमु कयो आहे यार। हिक हिक खे भेसां रीझाए, हिक हिक सां पुस पुस कर, ही कोई कमु आहे? असां खां त पानठेले वारो बढ़िया आहे, जेको पानठेलो हलाए थो राजा आहे, उनखे कंहिंजी उहा न आहे की कंहिंखे हिक हिक सां वेठो हथ जोड़े, हिक हिक खे इलाज कर। अचिजांइ कार्तिक जी कथा में, अचिजांइ साईं बाबा जे आरतीअ में। भलो बि तव्हांजो, गर्ज असांजी। भलो तव्हांजो, वेठा था हिक हिक खे हथ जोड़े चऊं, अरे अमृत वेले उथिजांइ, ॾाढो सुठो थींदे, गुरू नानक महिर कंदे, अरे सुखमनी पढ़जांइ आरतवार ॾींहुं। तंहिंखां त ॿिए सां पान ठेले वारे खे ॾिस त ईअं मस्त देना तो पान, हा रुको देता हूं। हे कोई कमु आहे? चई बाबा असांजो धंधो। अरे धंधो महिनत कर त धंधो हलंदे, ईमानदारी रख, बेईमानी न कर, धंधो हलंदे। محنت ڪر. محنت توکان پڄي نٿي، پوء سنتن ڏي ٿو اچي، بابا ڌنڌو نٿو هلي. پوء سنت ويچارا ڇا ڪندئي؟ چوندئي لڳاء چڪر، پنج گروار ڪر، پنج گروار ڪر. هلندي ڌنڌو، برڪت پوندئي، خوب محنت ڪر، دل ۾ سچائي رک، ايمانداري رک، بي ايماني نه ڪر. سائين بابا چون ٿا، بي ايماني سي ڪمايا هوا پئسا، آنتڙيان ڦاڙ ڪر باهر نڪلي گا. چئو اوم سائين رام، اوم سائين رام. اوم سائين رام. اڄ تون اگر خوش ٿو ٿين ڪي مان بي ايماني ڪري، ٺڳي ڪري، چوري ڪري، ڪنهن به پرڪار سان ڌن دولت ڪمائي وتم ته سڀاڻي اهو ڊاڪٽرن کي توکي ڏيڻو ئي پوندو. اهو توکي ڊاڪٽرن کي ڏيڻو پوندو. تنهن کان رکي سکي کائي ڪري ٿڌو پاڻي پي ته توکي ڪائي بيماري نه ٿيندي. سنت فريد صاحب گرو گرنٿ صاحب ۾ چون ٿا، رکي سکي کائي ڪي ٺنڊا پاڻي پيئو، رکي سکي کائي ڪي ٺنڊا پاڻي پيئو، ديک پرائي چوپڙي نا ترسائي جيئو، ديک پرائي چوپڙي نا ترسائي جيئو، رکي سکي کائي ڪي ٺنڊا پاڻي پيئو، رکي سکي کائي ڪي ٺنڊا پاڻي پيئو، ديک پرائي چوپڙي نا ترسائي جيئو، ديک پرائي چوپڙي نا ترسائي جيئو. ٻئي جي شيء ڏسي ڪري، ٻئي جا بنگلا ڏسي، ٻئي جو سون ڏسي، ٻئي جون گاڏيون ڏسي، ٻئي جو سندر مڪان، دڪان، زمين، جائداد ڏسي پنهنجي دل کي دکي نه ڪر. پنهنجي من کي ننڍو نه ڪر. مالڪ جيڪو توکي ڏنو آ، ان ۾ خوش ٿي. ڀلي اها رکي سکي روٽي هجي، ٿڌو پاڻي پي، جنهن مهل تون پرڀوء جو نام جپيندين نه، هري رام. هري رام. ڀڳوان تو تي ايڏي ڪرپا ڪندو، ايڏي ڪرپا ڪندو ڪي جيڪو راجا کي به سک نه ملندو آ، اهو سک توکي ملندو.